नमस्कार दोस्तों, हम लोग पिछले वीडियो में मंजर भाग 2 का जो निबंध था सांझ, उसको माइंड मैप से रिवाइज किए थे। अब इस वीडियो में हम लोग सांझ निबंध से बनने वाले जो भी एमसीक्यू हैं उसको एक एक करके समझने का प्रयास करेंगे। और ये एक मॉडल एमसीक्यू हो सकता है, इसके अलावा भी प्रश्न बन सकते हैं। तो ये प्रश्न आप बना लीजिएगा तो एक आइडिया हो जाएगा कि हाँ, इस निबंध से किस तरह के प्रश्न बनाए जा सकते हैं। वैसे तो आपको कहानी बताते समय और mind map revise करवाते समय बताया जा रहा था कि किस किस तरह से प्रश्न बनाए जा सकते हैं, लेकिन एक्चुअल में किस तरह से यहाँ पे प्रश्न है और उसके कैसे ऑप्शन है वो आपको आज यहाँ पे जानने को मिलेगा। तो सबसे पहला प्रश्न है सांझ निबंध के लिखे। तो पहला ऑप्शन है शारदा प्रसाद शर्मा, दूसरा ऑप्शन है उमेश नंद तिवारी, तीसरा ऑप्शन है डॉक्टर सुरेश चंद्र राय और चौथा ऑप्शन है शकुंतला मिश्र। तो ऐसे भी यहाँ हेडिंग में आप देख चुके होंगे, इसका सही आंसर है शारदा प्रसाद शर्मा। लेखक सांझ निबंध में कहाँ बैठल रहे? तो लेखक जखन निबंध लिखत रहे, चाहे जे समय कर संदर्भ हो रहे से समय रहे सांझ बेरा, और सांझ बेरा वो दूरा में बैठ के बहुत सारा चीज के सोचत रहे और जिंदगी में तनी निराशाजनक स्थिति में वो रहे, से के उकर गुमकाइन जो है वो चिन्हियो लेवेला। तो हियाँ चार ऑप्शन लेवल है, दूरा में, छत में, खेत में और ढाबा में। जखन रिवाइज करत रही या जखन कहानी बतात रही से बरा रोरे मन के बताए रही, कखन उ ई बारे में सोचे लागे, जबकि निबंध के रूप में उ लीक है से के पूछल जाए कि सांझ बेरा उ ई बात के सोचत रहे और कहाँ बैठ के सोचत रहे सेहो पूछल जाए। तो हियाँ वही चीज के पूछल जाए, कहाँ बैठ के ई सोचत रहे, तो दूरा जगह बैठ के सोचत रहे। अगला सवाल है सांझ होवल से गुमकाइन लेखक कर का जलालक ले का जलालक। तो कहने का मतलब है कि सांझ हो जा रहे है, धीरे धीरे अब अंधार होए वाला रहे, तो गुमकाइन जे रहे घर शारदा प्रसाद शर्मा कर घर से बाहरे आवेला। घर से बाहरे आवेला तो कुछो लई के आवेला। का लई के आवेला? लालटेन, डिबरी, मोमबत्ती, चूल्हा। तो हमनी सब जानीला का लई के आवेला, लालटेन लई के आवेला। अब अगला प्रश्न है लेखक और उकर गुमकाइन कर बिहा कर कई बरिश हो जा रहे। तो लेखक जे रहे वो चिंता कर अवस्था में रहे, बहुत सारा नेगेटिव बात के सोचत रहे, जिंदगी से हम चलिए जातली तो ठीक रहे, ये सब बात वो सोचत रहे और ये सब बात वो मने मन में सोचत रहे, मुंह से बोलत नहीं रहे। लेकिन उकर निराशाजनक स्थिति के उकर गुमकाइन जे है वो जाइन जाइले, तो लेखक सोचबो करेला कि कहीं हम बात मतलब बुदबुदाए तो नहीं दिली या कुछ बोल तो नहीं दिली जे हमर गुमकाइन हमके हमर ई स्थिति के या हमर मन कर बात के जाइन गेलक। लेकिन फिर वो अपने इकर जवाब बताए ना और कहे ना नहीं, हमनी कर शादी कर बहुत साल हो जाए से ले वो हमर जे स्थिति है से के जाने लायक है या हमर मान कर बात के वो जान गेलक। से संदर्भ में, इसी संदर्भ में वो अपन शादी कर कई साल बीतलक से के बताए रहे, उके रौरे मन के हियाँ पूछल जाए। सबसे पहला ऑप्शन है 30 बरिस, दूसरा ऑप्शन है 35 बरिस, चौथा ऑप्शन है 40 बरिस और सॉरी तीसरा ऑप्शन है 40 और चौथा ऑप्शन है 45 बरिस। ठीक है, सही आंसर हो जाए 35 बरिस। अगला सवाल है हमके बहुत रोग है, स्टेटमेंट लेवल है, हमके आगे जाए चाहिए और रौरे हरदम अपन एकला सोचीला, एक तो हम पढ़ल लिखल नखी और काया के ऐसा चाहिए रौरे की एखन छुआ पुता के पढ़ाना है, लड़की के शादी करना है, हमरो तो गति मुक्ति रौरे है के करना है। तो ये जो कथन है इस केकर कथन है के, तो हमने जखन निबंध देखत रही से बड़ा देख रही कि लेखक निबंधकार यानी कि शारदा प्रसाद शर्मा कहे ना कि जिंदगी से हम चलिए जातली, पहले ही चल जातली तो बेस होतलक, लेकिन उकर जे गुमकाइन रहेला से खिसाए जाएला और कहेला कि रौरे काले जाबा हम पहले जाती तो ठीक रहे, और उकर रीजन बताएला कि हम जे है हमके बहुत ज्यादा रोग धैर ले, हम पढ़ल लिखल नखी, तो ये सब बहुत सारा चीज जे है वो बताएला। तो इकर जे ई जे कथन लेवल है वो कहाँ से लेवल है, तो हमने तो चूंकि इसी चैप्टर कर मतलब कहानी के एक चैप्टर कर सवाल जवाब करत थी, तो इकर आंसर तो रौरे मन जानबे करबा, इकर का हो जाए सांझ हो जाए। हाँ, लेकिन एग्जाम हॉल में आई तो इस तरह के स्टेटमेंट के रौरे मन के याद रखे कि कौन कहानी से या कोई निबंध से लेवल जाए। लेखक अनुसार आदमी हृदय से कांदी सेकर का हो जाए, लोर गिरी उकर टिकट इस संसार से कट जाए, उदास हो जाए और आंख से लोर कहियो नहीं सिराई। तो हमने देखत रही निबंधकार जे रहे शारदा प्रसाद शर्मा, वो कहत रहे कि हमनी कर आजा या परदादा या हमनी कर बहुत सारा खानदान कर आदमी का हो जाए ना मर जाए ना या अपन सगे संबंधी मर जाए ना, लेकिन हमनी हृदय से कखनो नहीं कांदेला। अगर हृदय से हमनी कांदब तो हमनी कर टिकटे का हो जाए कट जाए। ई तरी उन अपन निबंध में कही रहे उकर टिकट इस संसार से कट जाए, यानी कि उकरो मृत्यु हो जाए, यानी कि कोई आदमी अगर हृदय से कांदी तो वो दुनिया के छोड़ के चल जाए, ऐसा शारदा प्रसाद शर्मा अपन निबंध में कही रहे। अगला सवाल है लेखक के मनुख कर ई जिंदगी का लागेला? नाटक लखे, झूठ लखे, सपना लखे और सच लखे। तो का लखे लागेला? नाटक लखे। लेखक यानी कि निबंधकार या लेखक नहीं हुए, निबंधकार हुई। तो निबंधकार जो है सादा प्रसाद शर्मा वो कहबो करे ना कि हमनी नाटक है एक तरह से ये दुनिया में खेले लाएगी, जब तक पर्दा बंद नहीं हुई तब तक हमनी के मृत्यु नहीं आई, यानी कि दुनिया हमनी छोड़ के नहीं जाब। जब पर्दा ढापा जाए तो यह हमनी दुनिया छोड़ के चल जाब। तो ये जिंदगी जो है कि हमनी कर का तरीके के नाटक लखे के सके लेखक जो है बताते रहे। अगला सवाल है, लेखक के अनुसार का मांगले मनुख के नी मिलेला? कचिया, नौकरी, मौत और मात। तो इस तरह इकर सही आंसर हो जाए मौत। तो निबंधकार यहाँ लेखक जहां जहां लेखक है के सके रौरे मने निबंधकार समझबा, लेखक निबंधकार तनी मिलता जुलता है लेकिन फिर भी निबंधकार कहले तनी ज्यादा अच्छा रही। तो निबंधकार जो है यानी सादा प्रसाद शर्मा है वो कहे लायक रहे हैं कि हमनी जो है मौत के मांगब तो मौत आवेला नहीं, मौत के अगर आवे हुई तो कैसनो उका हो सकेला आ सकेला। चारों धाम में कैसन मनुख कर मन मौत मांगे लायक है, लंगड़ा लुहा कोढ़ी गरीब ऊपरे देवल सभे, तो सभे आदमी मौत के मांगे लायक है, लेकिन केकरू मौत तो है ना बोला मांगले मिलेला नहीं, अगर मौत के आवे हुई तो आवे करी, मांगब चाहे नहीं मांगब। लेखक के अनुसार मनुख कर का दिल से का के दिल से नहीं बोलाए ना, मौत के, माए बाप के, भगवान के और गरीब के। तो निबंधकार जो हैं यानी कि शारदा प्रसाद शर्मा जो हैं वो कहे ना कि अगर हमने हृदय से मौत के मांगब तो हो सकेला मौतों मिल जाए, लेकिन हमनी तो मौत का नाम से डरीला और हृदय से मौत के मांगीला भी नहीं, से मौत हमनी के नहीं मिलेला। तो ये चीज जो है केकर बारे में कहल जा रहा है, मौत कर बारे में। लेखक के अनुसार मनुख कर नाव का कर नाव से कापेला, तो अपन नाव से, भगवान का नाव से, मरण कर नाव से, दुर्घटना कर नाव से, तो का कर नाव से कापेला? मरण कर। तो निबंधकार जो है वो कहे लायक है कि मौत कर नाम से तो हमनी कर मन जो है वो कापे लागेला, तो हमनी कैसे कहब कि हमनी मौत के मांगे लाएगी। लेखक से गोमकाइन का मांगलक, तो बात के बदले ले, सब नेगेटिव जे बात चलत रहे से के बदले ले उकर गोमकाइन कुछ मांगेला दूसरा चीज। का मांगेला? चार गो ऑप्शन में देखा, भात मांगेला, पैसा मांगेला, लुगा मांगेला, सोना कर हंसली मांगेला। तो उके का मांगेला? पैसा मांगेला कि हाँ ना पैसा देवा, छौ पुतक कर है ना जरूरी होवेला, चाहे और बहुत सारा काम है से कल हमके का चाहिए, पैसा चाहिए। तो बात के बदले ले उकर गोमकाइन ये चीज कहेला या मांगेला। लेखक कर गोमकाइन के अपन घर कर महिमान तर काले लागेला, तो उकर गोमकाइन जे कहेला ना कि अगर हाथ में पैसा नहीं रहले हमके घर कर मेहमान तरी लागेला, तो वह चीज के हिया देवल है। गोमकाइन के केहू नहीं पतियाए ना, गोमकाइन के छुआ मन पैसा मांगे ना और पैसा नहीं हुए से, गोमकाइन के छुआ मन भात मांगे ना और भात नहीं हुए से, लेखक कर नाराजगी से, तो उकर गोमकाइन कर छुआ मन पैसा मांगे ना और उकर हाथ में अगर पैसा नहीं रही तो उके लागेला कि हम अपन घरे में का ही मेहमान ही। तो ये चीज हिया पूछल जा रहा है। अगला सवाल है 14 नंबर, लेखक के सांझ निबंध में मेहमान बता है तो सौभे के, गरीब के, अमीर के और गोमकाइन के। तो जखन ओकर गोमकाइन ओकर से पैसा मांगेला तो लेखक कहे ना कि तोय ई घर कर मेहमान न की, हमनी तो सभी दुनिया में मेहमाने बन के आई आई जाही, कल हमनी के दुनिया के छोड़ के चल जाना है, तो हमनी दुनिया ले मेहमाने तो ही। तो ई तरी उस सौभे के मेहमान बताए ना। लेखक अपन गोमकाइन के केकर संज्ञा देवे ना, लक्ष्मी कर, दुर्गा कर, अन्नपूर्णा कर और काली कर। तो जखन वो पैसा मांगेला से बेरा लेखक यानी कि निबंधकार जे है वो कहे ना सादा प्रसाद शर्मा कि रौरे तो ई घर कर अन्नपूर्णा है की, तो अन्नपूर्णा है की तो रौरे के हम का पैसा देव। इकर सही आंसर हो जाए ऑप्शन सी। लेखक के उकर गोमकाइन का छोड़ कर बात करलक। अब देखा ई सब बात चलत रहे से बेरा लेखक जो है कुछ चीज के निकलाएला और के पिए कर शुरू करेला, तो का चीज रहे? भातियन, सिगरेट, शराब और झूठ बोले। तो उका पिए शुरू करेला सिगरेट, तो उकर जे गोमकाइन रहेला से कहबो करेला कि ई धुंगिया कर चलते कितना रुपया पैसा बर्बादो हो गलक और अपन स्वास्थ्य के भी रौरे बर्बाद करे लागी। लेखक कर अनुसार लेखक कर शरीर में पुरखा कर का भरल आहे, तो लेखक कहबे करेला अब हमर से ई छुटी नहीं, क्योंकि पुरखा से हमनी मदगी आही और ई जे सिगरेट है हमनी कर पुरखा से मिल है, यानी कि धुंगिया, निशा, गुण, खून और कुछ नहीं, तो का मिल है? निशा। लेखक अपने के का खानदानी हुए, अपने के का खानदानी हुए बात बताए हैं, खानदानी मदकी, खानदानी जुआरी, खानदानी चोर, खानदानी डाकू। तो खानदानी का बताया है? मदकी बताया है कि नशा से हमने ये तो परंपरा से हमने करी सिगरेट और जे नशा है से हमने लेते आवा थी। लेखक कर अनुसार उकर पुरखा के का निशानी रहे? धुंगिया पियक, शराब पियक, हड़िया पियक, ताड़ी पियक, तो धुंगिया। पिए के हर लेखक के बियारी खाए ले बोलाएला। तो ये सब घटना चलते रहेला। आखिरी लाइन है कि ये निबंध कर तो उकर पोता रहेला, पोती बिन्नी रहेला, गोमकाइन रहेला, बेटा रहेला। तो गोमकाइन के साथ तो बातचीत करते रहेला, उकर पोती बिन्नी निकलेला और कहला चला जा, है ना, खाए लेबे। लेखक का के छोड़े से मना कर देले, तो सिगरेट के छोड़े से वो मना कर दे रहे। लेखक का की मौत कर सीढ़ी बनाए ले जिम्मेदार मान ले, तो स्वास्थ्य, सरकार, निशा और भारतीयन। तो निशा जो है मौत कर सीढ़ी के बनाएला से के लेखक यहाँ यानी निबंधकार जो है वो बतात रहे। फिर है निबंधकार के गोमकाइन कर कौन बात से ताजुब होलक, गोमकाइन कर बात करे कर तरीका देख के, गोमकाइन कर हाजिर जवाबी सुनकर, गोमकाइन कर लेखक कर मन कर बात के जाने कर। तो लेखक जो है यानी निबंधकार जो है वो जे भी मन में सोचत रहे से बात के जान गेलक ओकर गोमकाइन और से बात से ओके अचरज होत रहे। तो आंसर आप रौरे कर हो जाए सी। अगला सवाल है लेखक सांझ निबंध में का के जवान कई हैं, अपन बेटा के, चांद के, चिलचिलात धूप के और गज के। तो चिलचिलात धूप के लेखक के बिहान खनक सूरज कैसन लागेला, हंसेक लखे, कांदे लखे, लजायक लखे और गरम। तो का तरी लागेला, हंसेक लखे लागेला। तो ई तरी हमनी जो है आज 25 सवाल एक देख ली सांझ के। अब नेक्स्ट वीडियो में हमनी कर बादे जे अगला निबंध है से के डिटेल वाइज समझे का प्रयास करब। अगला निबंध का है के, तो अगला निबंध है के मरू तो कुछ कह के। तो नेक्स्ट वीडियो में मिलेगा, तब तक लिए जय हिंद।